बाबू तने एक लोटा पानी लिए गो। ली पापा पानी ली। मैंने तारा का लोटा में पानी मंगवानी है। तू पापा कहे के कहाँ सीखला हो? आज के बाद से तू पिताजी कहियो, ठीक बा? ठीक बा पिताजी, आज के बाद से पिताजी कहे। ठीक बा, तो तू जा पढ़े जा। रउआ चरनिया का गोड़ लागत नहीं बाबा। आ चरनिया में सुखले सुखले गोड़ लगता रहो। कम से कम पुरानको हिसाब की देवो यही पर धो के गोड़ लगो तो हमरो तनी मनी बुझाए कि हाँ बने हमार जजमान नहीं बड़े। रउआ चिंता मत करी बाबा, सब जोड़ के एके बेर दे दे रउआ के। ए जी बैठी। तो बैठो जब आइए गल पड़ा तो बैठो ना। ठीक बस। आदे मोबाइल मत चलाई बाबा, हमारा समस्या के सुन आइल बानी तो बोलो। गई रहनी हम मामा के यहाँ अपना हम वो जे ना पंडित जी बतौले है कि तारा पता राहु केतु का पारा हो गइल बा। ए बाबा रउआ हमारा समस्या का समाधान करी। राहु केतु हमारा मुड़ी में बैठल बड़े, जल्दी भगाई ये लोग के बाबा। अरे वो तो तारा लीलारे पर लौकता। बाकी एगो बात बताओ, उस समस्या का समाधान हम कह दे। बाकी अगिल का पिछिल का दोनों हिसाब जोड़ के लेब तर से हम सब देवे बाबा, सब जोड़ के एक बेर दे देबे रउआ के, चिंता मत करी सरकार। तो ठीक बा, रुका हमरा के देखे दो। ए बाबा मोबाइलो में कुली लौकेला। सारा समस्या के समाधान बा यही में। पतरा का जमाना चल गई। बाबू तो लेबे एगो कॉपी एगो पेन। जा तू घर जा। भइलो जजमान, एमे सारा चीज हम लिख दिल बन, ठीक बा? एमे जौन जौन सामान बा तौन तौन सामान के तू व्यवस्था करो। ओकर बाद तार राहु के तू के सारा पूजा हम एकदम खूब बढ़िया से निर्विघ्न रूप से करा दे। भइलो है धरा। क्या बाबा पूजवा कब हुई हमार? अरे ई सामान के व्यवस्था जब करबो तबे करा देबे। एही बार करबो तो यही बार करा दे। ए बार करा दे। काहे ना करा दे? बाप रे बाप, ओइठा के दांत ई कहाँ मिली है बाबा? ए मर्दवा कर दहाव दे का होते ठकुरा होते आवता। उतारा मान के नहीं खे। उ ठाकुर आवता रे, ठाकुर के दो सारा सामान के व्यवस्था उ करा दी। ठीक बाबा ठीक। बोल लगा तनी बाबा। जिया जिया बैठ। आ तू हो जा काहे बैठत रहे ना? हे जे बैठ तू अपन आदमी होबो। ए जजमान, अब इनकर मुंह कता कता रहा, इनकरा के दो लिस्टा बा तबे न व्यवस्था करी है ई। ला ठाकुर। ए पंडित जी, राहु केतु के पूजा करावे बा का? हाँ वह करावे के बा। बुझ गई नहीं, रहुआ सही सामान लिख ले बानी। ए जी पैसा दी सामान लिया के। ए ठाकुर तारा में पैसा दे तनी तनी पढ़ के सुनाओ कौन कौन सामान बाबा लिखले बनी। अरे पढ़लो के बाद रहुआ समझ में आई। खैर हम पढ़ के सुना देता नहीं। ओइठा के दांत, जोक के केस, चिउटी के दूध,
सांड के नाल, चेहरा के हड्डी, ढील के खून, चिल्लर के पोंछ, खटमल के गोड़, गधा के घी, कुंवार लड़का के मूत, शौचालय के गोबर, बिलाई के झाड़। बाप रे बाप, ये कुल सामान पूजा में लागल है बाबा। हाँ तो कब राहु केतु के पूजा करवले बड़ो, यह कुल सामान लगेला। जल्दी ये ठाकुर का पैसा दो, अपना मुड़ी पर से राहु केतु सब जना के भगाओ जल्दी, ना तो कुछ भी हो सकता। ए ठाकुर तो बताओ कितना पैसा के सामान बा। देखी ये सब सामान बड़ी महंगा मिलेला, रउआ 12,000 रुपया दी। 12,000? ए मर्द तयेंगे तारा मुड़िया पर से राहु केतु भगी हैं, भगाओ के भगाओ जल्दी। मत किसी आई बाबा, देता नहीं हम देते। ए ठाकुर लो 2,000 रुपया बा, सामान लेके आओ तोरी पैसा हम देता नहीं। तू ये काम कर, जा जल्दी ना क्या हो जे चावरा में भेंटो हमन के। ठीक ठीक बाबा, ठीक। आधा तोरम आधा मोरम स्वाहा। बड़ा ढेर दिन से ही हमरा के फेरा में डोला रोलो, कोई को पूजा करो सोने का पैसा नहीं के दिला। आज चल एकरा के चमड़ा में झाड़ दी हो जा। चली झाड़ दी हो जा। चल चल। ए बाबा, सामान तो सब आ गई, तू आई कि ना पूजा करा? तू जरूर आई। अरे ओकरा ही कब उ गइल अपना मामा के यहाँ, कोनो ओकरा के बता देला बा जे ओकरा पर राहु केतु के ग्रह दशा बा। आउ पूरा डेरा गइल बा, उ हमरा लगे अइबे करी। आउ देखो दे आ गइल। गोड़ लगे बाबा। खुश रह खुश रह। रुपया के व्यवस्था कइला ह? हाँ आए 2 रुपया बाबा। हाँ तो ठीक बा, बैठ आप रुपया दो। ए बाबा आवा तर नहीं है रास्ता में बड़ा कौआ बोला तो ऐसा बाबा। आ तो बोली है सना, उ सब तहार काल हमसन जल्दी रुपया निकाला, पूजा करावे जैसा होटो। हाय बाप, अरे देता नहीं है बाबा, देता नहीं है। 1 2 3 पूरा 10,000 बाबा। ले गेल नहीं, दे दे ठाकुर के। ये हमरा काहे के देत रहो? ठाकुर के दो। ना ठाकुर। ए ठाकुर, पूजा के तैयारी करो, जल्दी करा ले, जल्दी में। पहले ही काम जाई करो, हाथ बना। हाथ ये कौन पूजा है बाबा? देखत ना रहो चुपचाप, पहले राहु केतु के पूजा हो, इलू गइली पूजा ना होई। अच्छा ठीक दी है ना, हाथ दी। बाप रे, ये कौन पूजा है ये दादा? अब इनको आँख बनो। अरे बाप रे बाप, ये कौन पूजा है बाबा? क्यों बनाई? अरे बाप हो बाप, हिंगा करो चल जाई। हाँ ठीक बा, हटाइए कल हटाइए। शुरू करी। निकालो सामान, सब निकालो। ली है पर्चिया से मिलान कर ली। ठीक बताए ना। ए ठाकुर, ये कुल सामान कहाँ मिलल हो? ए जी यही के नु पैसा लेनी आ, रउआ चुपचाप मुंह बंद करके रही। ठीक बा कहा बाबा जल्दी कराओ के। बाबा शुरू करी। ठीक बा, चल पहिल का सामान निकालो। ऐठा के दांत ए देबा। चला है ने एकरा के रख दो। चिऊटी के दूध, ए देबा। पान के फूल। फूलवो ले आइल बनी। ए बाबा, आ बोला तनी पानवा का फूलवा दिखा ना दे हमरा के। लबर लबर ढेर मत बोलो, पहले सुनो हमार बात। इलू गइलू पूजा नहीं क्या हो, राहु आ केतु के पूजा होता। एमे बीच में बकर बकर नहीं है करे के, बाद में सब देख लियो। चलो निकालो। सांप के नो आइल बा। आइल बा का है देबा। चलो निकाल के कगरी करो। मछली का अंगुरी, मछली का अंगुरियो बा। इनका मोड़ी पर धरो। आइल। घोड़ा के सींग कहाँ बा? इहो मूड़ी पर धरो।
बिलाई के झार आइल बा। आइल बा बाबा। चलो इनका मुंह में सटा के गोड़ तर धरो। हाँ। साण के नाल मूड़ी पर ठोक के जा गोड़ तो धोदा बाद में ठोकाई। चेहरा के हड्डी कहाँ बा? हड्डियो बा बाबा। वो मूड़ी पर ठेका के गोड़ तो धरो। बा टाइट बा बाबा। टाइटे होला। ढील के खून कहाँ बा? शीशे में ले ली ना? सब बा बाबा सब बा। मूड़ी पर पूरा उझिल दो। हाँ। ए बाबा तू तो मौत खानी होई लाल। अरे कहानी बीचो में बोले के नहीं खे। ए पैसा ही कर वापस कर, पूजा ना होई। रउआ बीचो में काहे बोलत तनी? बाबा खिसिया जाए तो राहु के तू केगा भगी है? ठीक बा। चिलर के पूंछ कहाँ बा? रे जी बा बाबा। इनका पीछे लगावो। खटमल के गोड़ कहाँ बा? खटमल के गोड़ है काहे दे बा बाबा? मूड़ी पर ठका के हेजा नीचे रखो। गधा के घी घीवो बा बाबा। नाक में सुना के हेजा रखो। हाँ, सबसे अंतिम सामान का बा ठाकुर? ए शौचालय के गोबर बा। पीठ में इनका मौला। मला जाई। ए बाबा हाँ बोला। मौकी नानू जी। ई कुली मौकी ना, ये से कि राहु आ केतु के पूजा हो। ठीक बा। तो मला गइल हो। मला गइल। चलो ठीक भाई, लिस्ट के है पगड़ी करो। सुन लो, पूजा संपन्न हो गई। अब लास्ट में राहु आ केतु आवे लालो। जब जब पूजा कराओ जाला केहू पर तो उ लोग 2 हाथ 4 हाथ मारे लालो। बाकी मारे लालो तो ओकरा के आशीर्वाद स्वरूप जनी हो। ऊपर कोनो प्रतिकार तू मत करी हो। जान गइल? ठीक बा बाबा ठीक बा। हम आशीर्वाद समझ के खेप लेब। देखा है गिरता ई राहु रले हो आ है केतु हवे। हे देखा राहु रले है केतु हवे। है राहु हवे। राहु केतु राहु केतु राहु केतु राहु केतु राहु केतु राहु केतु राहु केतु। तार पूजा पूर्ण रूप से संपन्न हो गई। अब आधा घंटा के बाद तू एजा से चल गई हो। राहु केतु तारा का पीठ पाट के चल गई लो। मने अपना साथ दे दी हल्लो। बुझ गई लो? ठीक बा बाबा ठीक बा। तार बंधन अपने आप खुल जाई। आधा घंटा हो गया दादा। लो ताकि ना देखिए। अरे बाप रे बाबा तो ठीक है कहलस। अब तकियो में खोल दे। जय दे भगवान घर है तो टल गई। अरे बाप रे भाई कुनी सामान हरे। ये तो हमारे का लूट लहला सन। ए दादा हजमा बबना मिल गए दादा। बाप अरे ऊपर पैसा हम पड़े दे देना थी तो हमारे के लाख सकल रहते दादा। हे भगवान आह बाप जैसन करनी वैसन भरनी।